मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वलनब्लुवन्नकुम बिशैइन मिनल खौफि वल जूअ वनक़्सिम मिनल अम्वाल वल अनफुस वस्समरात वबश्शिरिस साबिरीन अल्लज़ीना इज़ा असाबतहुम मुसीबतुन क़ालू इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। उलाइका अलैहिम सलवातुम मिर रब्बिहिम व रहमा व उलाइका हुमुल मुहतदून। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश्शाहिदीन वश्शाकिरीन वज़्ज़ाकिरीन वल मुत्मइन्नीन वल मूक़िनीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व नबिय्यिना व हबीबिना व करीमिना व रहीमिना व महबूबिना व मरगूबिना व मतलूबिना व मअवाना व मलाज़ना व नूर अजसादना व नूर अरवाहना व नूर कुबूरना व नूर हश्रना व नूर दीनना व नूर दुनियाना व नूर अव्वलना व नूर आखिरना व नूर ज़ाहिरना व नूर बातिनना मुहम्मदिन व आलिही व सहाबिही व अज़वाजिही व अहल बैतिही व बारिक व सल्लिम। बंदे परवरदिगारम उम्मते अहमद नबी दोस्त दारे चार यार मुताब औलादे अली मज़हबे हनफी अदारम मिल्लते हज़रत खलील खाक पाए गौसो आज़म ज़ेर साया हर वली। हजरत बिटाई साहब रहमतुल्लाह ताला अलैहि जिदात बाबरकात इरशाद तो फरमाए तो कामिल करबला में आया सैयद शेर तन मारे तरार नसी ढूंढ कयामू ढेरा दहल्या उत दलेर पसी हमलो मीर हुसैन जो। निहायत वाजिबुल एहतराम आले सुन्नत वल जमात जा उलमा किराम व बिरादरान इस्लाम अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात तमाशा मुसलमानन भारन जो हजरत इमाम आली मकाम जे हिन चेलम शरीफ में अचण विहण ॿुधण क़बूल फरमाए। अवा प्यारी जमात खे मुबारकबाद जा जो तव्हां अहिड़े शैतानी दौर में दज्जाली दौर में नफ़्सा नफ़्सीअ वारे दौर में पंहिंजा कम कारोबार छॾाए करे
तवा इमाम हुसैन आली मकाम जे मजलिस के कामयाब करने के वास्ते जनाब आखलार खाना में तशरीफ वठी आया हो। इंशाअल्लाह तबारक व तआला इमाम आली मकाम जे सदके अल्लाह तबारक व तआला तवा के बिनी जहानन में कामयाबी कामरानी अता फरमाई दो। अल्लाह तबारक व तआला जी दात बाबरकात आले सुन्नत वल जमात के सही इश्क मोहब्बत इमामन सगोरन जो अता फरमायो वा। इहो इश्क मोहब्बत सल सलामत रह जी अचे कब्र हशर जे मैदान में इंशाअल्लाह तबारक व तआला त दामन इमाम आली मकाम सोने जी हूंदी हथ हिन प्यारी जमात जा हूंदा। चौथ इमाम आली मकाम जी दामन भी परहेज़गार मुत्तकिन के नसीब थींदी भंगोरन चरसन के दामन एड़े जान जी नसीब थींदी कान का जेके अल्लाह तबारक व तआला जे ज़ात बाबरकात जे कुरान पाक जो लोलियूं जन मदीने सरकार जे मथो किरो रहा दुरूद पढ़ी करे नबी पाक अलैहिस्सलात व सलाम जे दरवाजे ते मदीने सरकार जे बचलन जे दरबार में तोहफा मोकलींदा से मुर्शिद करीम राज़ी भी मुरीदन सा इन गाल ते थींदा आहिनि। अजो इन भलाई महफिल में तवा प्यारी जमात के खबर आ आले सुन्नत वल जमात जो प्यार मोहब्बत वारो मसलक आ। न कंहिंजे मथो लानत कंदा आहियो, न कंहिंजे मथो तबरा कंदा आहियो, न कंहिंजे मसलक जे मथो हमला करण ईंदा आहियो। इश्क ऐं मोहब्बत जो पैगाम अवां प्यारी जमात के बुधाइण ईंदा आहियो। पर इहे बद मज़हब जेके पुरान एडन ते पिया हलन खामखा रुगो दस्तगीर बादशाह पीर जे मुरीदन ते हमला कंदा आहिनि। पोइ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूल आहे त पोइ मजबूर थी करे असांखे बि कुझु न कुझु चवणो पवंदो आहे, कुझु न कुझु चवणो पवंदो आहे। हाणे थोरो ॻाल्हाईंदा बि न हलो। इन्हनि ॻाल्हियुनि जी आशिकनि अॻ में ई तर्जमानी करे छॾी आहे त न तुम हमको सताते न हम आहो फगा करते। उस्ताद बुलबुल सिंध रहमतुल्लाह अलैह जो शेर पढ़ंदा न तुम हमको सताते न हम आहो फगा करते न ये रुसवाइयां होती न ये बदनामियां होती। जेकॾहिं तव्हां असांजे आका जे मथो हमला न कयो हा त असां तव्हांखे छो जेकर चऊं। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात पंहिंजे मुक़द्दस कुरान पाक जे अंदर इरशाद फरमायो मेहरबानी कयो इत्मीनान सां सुकून सां पूरे पूरे जज्बे मोहब्बत सां इश्क सां इमाम आली मकाम जे ज़ात बाबरकात जी हीअ कचहरी आहे। कंहिं सदर जी कचहरी नाहे, कंहिं वज़ीर आज़म जी कचहरी नाहे, हीअ शहीदनि जे सरदार जी कचहरी तो असांखे अल्लाह ताला नसीब कई आहे। नबी पाक जे नवासे जी कचहरी अल्लाह ताला तो असां मुसलमाननि खे नसीब कई आहे। न त मुंहिंजा अज़ीज़ भाउ अल्लाह तबारक व तआला जल शानहु जो ड्रिगो रसो आहे पंहिंजनि ॿारनि खे अहिड़े रस्ते ते जेको हिन दजाली दौर में हलंदो। ख़ुदा जे ज़ात जो कसम आहे त मदीने वारो बि उन जमात ॾांहुं राज़ी आहे त इमाम आली मकाम बि उन जमात ॾांहुं राज़ी आहे। फ़कीर औरते माॾे मोहर करे दे मस्तानो आया चरियो मां त पोइ मयार तोते कान्हे का बाबा मां आवाज़ तो कयां त तूं परते मुंहुं कहीं वेठो इहो सही न आहे। अल्लाह जी ज़ात बाबरकात फरमायो त वलनबलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफ वल जूअ वनक़्सिम मिनल अमवाल वल अनफुस वस्समरात वबश्शिर साबिरीन अल्लज़ीन इज़ा असाबतहुम मुसीबतुन क़ालू इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात फरमा पियो त वलनबलुवन्नकुम लफ़्ज़ी तर्जुमो कुरान पाक जी आयत मुबारक जो अल्लाह साईं फरमा पियो त वलनबलुवन्नकुम हो मुंहिंजा बाना मां ज़रूर ज़रूर तव्हांखे आज़माईंदुसि बिशैइन मिनल खौफ खौफ सां बि तव्हांखे आज़माईंदुसि डप सां बि तव्हांखे आज़माईंदुसि वल जूए मां तव्हांखे बुखुनि सां बि आज़माईंदुसि वनक़्सिम मिनल अमवाल मां तव्हांजे मालनि में नुक़सान विझी बि तव्हांखे आज़माईंदुसि वल अनफुस तव्हांखां जानियूं वठी बि तव्हांखे आज़माईंदुसि वसमरात तव्हांजा बाग़ बर्बाद करे तव्हांखे आज़माईंदुसि या त हे ज़माने जा बाग़ बर्बाद करे तव्हांखे आज़माईंदुसि या तव्हांजे दिल जा गुल फल पुट मारे तव्हांखे मां आज़माईंदुसि। वबश्शिर साबिरीन अल्लज़ीन इज़ा असाबतहुम मुसीबतुन
अल्लाह जी ज़ात बाबरकात फरमा पे तुम आज रहमत वारे महबूब के तो मुंहिंजा सोहरा महबूबा उन्हनि मुंहिंजनि साबिरन बानन खे ख़ुशख़बरी दे जॾहिं मां अल्लाह जी ज़ात बाबरकात का मुसीबत थो मोकिलियान का तकलीफ़ थो ॾियान वतन खां बेवतन थो कयान सुहिणा पुट थो मारियान जाननि में बीमारियूं थो ॾियान मालनि में बीमारियूं थो ॾियान फसलनि में कीड़ा ॾेई करे बर्बाद थो करे छॾियान पोइ मां अल्लाह जे ज़ात बाबरकात जे कईअ ते सब्र था कनि नाशुक्री नथा कनि ईअं हथ खणी करे चवंदा आहिनि त मौला हे दुनिया सॼो बाग़ पुनल रब तुंहिंजो आहे मालिक तूं आहे पोइ कचो पटे तुंहिंजी मर्ज़ी पको पटे तुंहिंजी मर्ज़ी पर जे पंहिंजे बाग़ खे तूं ट्रैक्टर घुमाए छॾे त तो कहारीअ सां कुछड़ जी जाइ कान्हे का न त अॼुकल्ह थोरी तकलीफ़ थी अचे त माण्हू आपे खां निकिरी थो वञे थोरो ॻाल्हाईंदा हलो पुट थो मरी वञे या का तकलीफ़ थी अचे माण्हू मथे खे धक थो हणे गिरेबान चाक थो करे सथरनि ते थो हथ हणे वाह वेला थो करे रब मुंहिंजा मूंसां ज़ुल्म करे छॾी असांजा बेड़ा बर्बाद करे छॾियई असांजी हंज ख़ाली करे छॾियई रब थो फरमा पियो त ईअं न कंदा अखियुनि जी आॾो कूंड पुट मुआ पिया अथनि आराणियुनि जा तंबू जली रहिया आहिनि बचड़नि खे हथनि में हथ कड़ियूं लॻल आहिनि त मां अल्लाह जे कईअ ते नाशुक्रीअ जो कलमो न चवंदा आहिनि ईअं चवंदा आहिनि त इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन मालिक साईं असां तुंहिंजी मिल्कियत आहियूं तो ॾेई मोटण वारा आहियूं हीअ ॾिनल जान बि तो रब जी ही जे पंहिंजे रस्ते में घुरे त जी बिस्मिल्लाह हे पोनल पुट ॾिनल बि तुंहिंजा हा जे तुंहिंजे रस्ते में कमाया त जी बिस्मिल्लाह ओ जे करबला जे मैदान में इमाम आली मक़ाम जा बचड़ा पिया कुसनि जेॾी महिल 18 सालनि जो हम शिकले पैगंबर अकबर कुर्बान थी आयो जंहिंखे ॾिसी करे पंहिंजे नाने रसूलुल्लाह जूं सिकूं लाहींदो हो हुसैन तंबूअ खां ॿाहिरि निकिरी थो रब खे अर्ज़ु करे त मुंहिंजा मौला हीअ कंहिंजी तस्वीर शहीद थी पई आहे जो नबी जे ज़ात बाबरकात जे असहाबनि खे जॾहिं महबूब जे चेहरे जी सिक लॻंदी हुई त हुसैन आली मक़ाम जे दरवाज़े ते ईंदा त हुसैन सोड़ा पंहिंजे अकबर बचड़े खे त ॿाहिरि कढ त चेहरो ॾिसी करे मोहम्मद जूं सिकूं लाहियो वाह वेला न कंदुसि मातम न कंदुसि मुंहिंजा मौला मथे खे धक न हणंदुसि हे त हिकिड़ो अकबर आहे पर जे सभु अकबर हुजनि त मां तुंहिंजे नाले ते कुर्बान करे छॾियां बेटा या तर्जुमो कयो त सब्र ऐं शुक्र खे हथ कयो मुहाल पिरी अची पाण पाण ई बधंद में पटियूं अल्लाह जी ज़ात बाबरकात फरमाए पियो त मुंहिंजा रहमत वारा महबूब रसूलनि जा पगदार सब्र करण वारनि बाननि खे ख़ुशख़बरी ॾे पिटण वारनि खे न कुटण वारनि खे न थोरो ॻाल्हाईंदा हलो दस्तगीर बादशाह पीर जा मुरीद वेठा आहियो पंहिंजे गैरत खे लॼायो न अरे जेके कूड़ ते संदरो बदियूं बीठा आहिनि से बि कंहिंखो नथा ॾिजनि तुंहिंजे हथ में दामन दस्तगीर जा त बि सुनी ॾिजे थो अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात फरमाए पंहिंजे महबूब खे त जेके मुंहिंजा बाना मां अल्लाह जे कईअ ते सब्र था कनि ॾुख थो ॾाज ॾियान मुसीबतूं सूर थो मोकिलियान मां अल्लाह जे कईअ ते सब्र था कनि इहो कलमो था चवनि हाणे वरी जेको मां अल्लाह क़ुरान में इनाम थो ॾियान रसूलनि जा सरदार उहो बि मुंहिंजे बाननि खे पढ़ी ॿुधाए त अल्लाह हे थो इनाम जे सब्र अथई उलाइक अलैहिम सलवातुम मिर रब्बिहिम व रहमा व उलाइक हुमुल मुहतदून अल्लाह तबारक व तआला जी ज़ात फरमाए त मुंहिंजा महबूबा मां रब जूं रहमतूं बि इन्हनि जे वास्ते आहिनि मां अल्लाह जूं बरकतूं बि इन्हनि जे वास्ते आहिनि अल्लाह तो क़ुरान में चवे त सिधी वाट ते ई इहे आहिनि जेके मां अल्लाह जे कईअ ते सब्र था कनि ॻाल्हायो त सैयदा
सिधी आवाज दे कह रहे उलाइक हुमुल मुहतदून, सिधी आवाज दे कह रहे जेके अल्लाह जे कई ते सब्र था कन पिया। इमाम आली मकाम पान सब्र कयो। करबला जे मैदान में जेके मोहबजूं बचड़ियूं आयूं उहे भी सब्र सां क़ुरान जूं लोलियूं ॾींदियूं आयूं। इमाम ज़ैनुल आबिदीन सब्र कयो। ॻाल्हाए नी पियो, उन्हीअ मातम न कयो, उन्हीअ पिटियो कुटियो न, उन्हीअ इहे जुलूस न कढिया, उन्हीअ कारा कपड़ा न कया, साबित करे ॾेखारियो फ़ाइदो वा क़ुरान ते जीअं तव्हां चवंदव तीअं कंदासीं। हज़रत इमाम मोहम्मद बाक़र साईं सब्र कयो, हज़रत इमाम जाफ़र सादिक साईं सब्र कयो, हज़रत इमाम मूसा काज़िम सब्र कयो, हज़रत इमाम मोहम्मद तक़ी सब्र कयो, हज़रत इमाम अली नकी सब्र कयो, हज़रत इमाम हसन अस्करी सब्र कयो। जॾहिं सभु इमाम सब्र जी दामन पकड़े वेठा त तो इहो शोर काथो मचायो आ। अहले सुन्नत वल जमात जा जाते इमाम आली मकाम जा एतरा फज़ाइल था तव्हां खे ॿुधायूं, एतरा मसाइब था ॿुधायूं जो अखियुनि में तव्हां खे नीर हूंदा आहिनि। बाक़ी असां खे जेकॾहिं इहा ॻाल्हि जाइज़ हुजे हा त असां कंध थुलनि पेट थुलनि के पंजनि धकनि हणण में छा पियो थिए जो न पिया करे। ॻाल्हायो त सही न मुजाहिद, ॻाल्हायो त सही न। जाइज़ हुजे हा एड़ो पाकिस्तानी चौकती असां तोखे पिटे ॾेखारियो आहे जो तुंहिंजे वॾनि खे बि मातम न अचे हा जेको असां मातम कयूं हा। जेकॾहिं औरतुनि खे ॿाहिरि कढी करे कारा कपिड़ा कराए सीननि ते धक हणाइण जाइज़ हुजे हा, क़ुरान ते त असां सभु मुलाणियूं ॿाहिरि कढी अचूं हा त हलो पिटियो। इमाम हुसैन को वधीक असांजूं ज़ालूं न आहिनि, पर इहो जाइज़ न आहे। ॿारनि इमामनि खां तूं इहो साबित करे ॾेखार लाड़कानो आहे छड़ा बाग आहे। अल्हम्दुलिल्लाह दस्तगीर जे मुरीदनि जा ईअं सीना खुलियल हूंदा त हिते बि कंधु मथे अथव त क़यामत में बि कंधु मथे हूंदो। बाक़ी हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन साईं जॾहिं करबला मां वापसि मदीने अचे पहुतो, शादी इमाम साईं कई, पुट जाउसि, नालो रखियसि मोहम्मद बाकर। छा नालो रखियसि? हज़रत इमाम मोहम्मद बाकर थो चवे त जॾहिं मां वॾो थियुसि, होश संभालियुमि, अकुल वारो थियुसि त मां पंहिंजे बाबे खे ॾिसंदो हुउसि, रहे तो अबी कान यबकी लैलन व नहारन। मां ॾिसंदो हुउसि मुंहिंजो बाबो ज़ैनुल आबिदीन राति बि पियो रोईंदो हो त ॾींहुं बि पियो रोईंदो हो। तो गुफ्त बाकर बाप दर खंदा तुराना दीदम आप नोशी आफरी चश्मे दुरा दर दीदम। हजरत इमाम मोहम्मद बाकर साईं थो चवे त मां बाबे खे चवंदो दोस्त मुंहिंजा अब्बा तोखे ॾिसां थो त राति जो बि रोए थो, ॾींहं जो बि रोए थो। वरी जेॾी महिल मूंखे थो चवे त अब्बा मोहम्मद बाकर पाणीअ जो गिलास त भरे ॾे, मां जेॾी महिल तोखे थधे पाणीअ जो गिलास थो भरे ॾियां, वात ते थो वणे त ॾिसां थो त अखियुनि में नीर वही था हलनि, पाणीअ जो ढुक निड़ीअ खां हेठि नथो टपई। मांखे महिरबानी करे रुवण जो सबब त ॿुधा त गुफ्त ज़ैनुल आबिदीन गम ताज़ कर दी ऐ पिसर तू न दीदी वाक़िआत करबला मन दीदम। मोहम्मद बाकर तू जो मां करबला जे मैदान में गॾु न हुए अब्बा, जे मुंहिंजे बचन जा कोस ॾिसे हा, मुंहिंजे असगर जे निड़ीअ में तीर लॻंदो ॾिसे हा, मुंहिंजे अकबर जे लाश जे मथां जदीद घोड़ा डुकाया हा उहे अखियुनि सां ॾिसे हा, मुंहिंजे बाबे जो सिर नेज़े जे मथां ॾिसे हा, मुंहिंजे चाचे अब्बास जो बाज़ू कटल ॾिसे हा, मुंहिंजे पुफीअ ज़ैनब जी हंज खाली ॾिसे हा, ऐं नहीं मोहम्मद जा लाश करबला जे तकल वारीअ ते तड़पंदो ॾिसे हा त अब्बा सॼी ज़िंदगी मां बाबे सां तूं रुअंदो रहे हा। बाक़ी जेकॾहिं चवे थो त पाणी घुरे थो जाए थो वात ते थो वणे पियो त अखियुनि खां ॾढ़ ॾढ़ करे ॻोढ़ा किरी था पवनि, पाणी नथो पीए त पुट बाकर पाणी कीअं पीआ। जेॾी महिल थधे पाणीअ केॾो वात ते आया त सकीना जी उन्नति यादि अचे, मुंहिंजा बचड़ा उन में शहीद थिया पा, असगर जी उन्नति यादि अचे त मूंखे पाणी नथो वणे।
ओड़े पाड़े में का शादी थी दो थो ॾिसा मूंखे कासिम जी शादी थी याद अचे अबा बाकर सॼी ज़िंदगी मां रुअण में गुज़ारी तो सामा ज़ैनुल आबिदीन को खिल कॾहिं न निकिरंदई अबा जो मां करबला जा सूर ई आख़िर सां ॾिठा आहिनि। सुभान अल्लाह। सॼी जमात हथ मथे ईअं खणी करे चओ त ईअं कमु कंदासीं जीअं इमाम ज़ैनुल आबिदीन कयो। सही अक़ीदो रखो। शैतान के ज़ोर ॾाढो अथव मुस्लमानो। ओॾे अयाशूं बि मिलंदव, दीदार भी मिलंदव, शराब भी मिलंदव, हर किस्म जो तव्हांखे आराम मिलंदो, पर इहो ज़ाहिरी ज़िंदगीअ में थी। पर जेकॾहिं चवे त मुंहिंजी आक़िबत भली थिए त पोइ सुन्नी थी। अहिड़ी मजलिस वजे कामयाब कर। क़यामत जो जॾहिं ॾियारो थींदो त जेॾी महिल हौज़ कौसर जा हुसैन पाण हथनि सां प्याला ॾिनई त दुनिया जा ऐश विसरी वेंदई। अरे मां भी एतरी मजलिस पढ़ी सघां थो जो मां 20,000 हिकिड़ी मजलिस जा वठी सघां थो। क़ुरान मूंखे खणायो आहे। एड़ा भी अल्लाह जा बाना हिते बोल करे आहिनि जे 4 मजलिसूं पढ़ियूं त 80,000 रुपया वरिता अथई। पर जे शहीदनि जो शान ॻाए त इंशा अल्लाह ताला त मशहूरनि वारे जो गुलाम खां कोई न खणंदो। मां भी करे सघां थो, मगर इहो इश्क मोहब्बत हुजे जेका ॼमंदे असांखे वरसे में मिली आहे। हीअ जेका वंड मालिक कई जेका तोखे ॾिनी आहे, सॼी दुनिया जूं नेमतूं हिक पासे रख। हीअ जेका सुन्नत जमात वारी तोखे ख़ुदा वंड ॾिनी आहे, इन जो मट न को थी सघंदो। करबला जे मैदान में इमाम हुसैन अली मकाम खे जब था भी रब आज़मायो। लख यज़ीद जो फौज बीठो हो, ॻाल्हाईंदा हलो हाणे थोरो। अल्लाह ताला बुखुनि सां भी आज़मायुसि, मालनि में नुक़सान भी विझी आज़मायईंसि, जान वठी भी आज़मायईंसि, वसमरात बाग बर्बाद करे भी आज़मायईंसि। मता को चवे त करबला में इमाम साईं खे कहिड़ा बाग हा? ज़ैतूननि जा, अंबनि जा, सूफ़नि जा, ॾारुनि जा न। तफ़सीर ने लिखियो आहे त या त इहे ज़माने जा बाग बर्बाद करे तव्हांखे आज़माईंदुसि, या दिलि जा गुल पुट तव्हांजे अखियुनि जा ॾो मारे आज़माईंदुसि। सो दे ज़माने जा बाग छा कंदा? जेॾी महिल अकबर असगर जहिड़ा ॾिनई त इहे बाग छा लॻंदा? सब्र करे ॾेखारियईं। जेॾी महिल सॼो साथ लुटिजी थो वञेसि, पंहिंजो वारो थो अचेसि पियो। अल्लाहु अकबर कबीरा। वाह वाह जिगर तुंहिंजो हुसैन, वाह वाह दिल तुंहिंजी हुसैन। बचड़नि जे लाशनि जूं कतारूं लॻियूं पयूं आहिनि। मदीने सरकार पंहिंजे नाने साईं जी दस्तार मथे ते थो रखे। हैदर करार जी जुल्फकार हथ में थो खणे। हजरत हमदे साईं वारी ढाल थो खणे। हजरत जाफर तैयार वारो नेज़ो थो खणे। अमर जी जली जी चादर मुबारक चेल सां थो ॿधे। मैमून घोड़े खे दरवाज़े ते बीहारे थो, पर घोड़े खे थो चवे त अधा घोड़ा 5 मिंट हिते बीह त मां पंहिंजे बचड़नि खां त मोकिलाए ॾियां। हक़ीक़त हिन हाल जी जे ज़ाहिर कजे ज़री त लगे माठ मिरन खे डूंगर पवन दरी। अदा वञन वन बरी है ओभर उभरे की नकी। मुल्ला जे ज़बान के केड़ी ताकत जो इन के बयान करे, ज़ाकिर के केड़ी ताकत जो इन ज़िक्र के बयान करे, इनन जे शान के बयान करे त रब पाण करे। मुंहिंजा अज़ीज़ भाउ पंहिंजे भेण खे सब्र जी वसियत थो करे, पंहिंजे घर वारीअ खे सब्र जी वसियत थो करे, उन्हनि खां थो मोकिलाए। ज़ैनुल आबिदीन खे थो चवे त पुट सीनो सीने सां त मिलाए। वात खोल त उहे अमानतूं तुंहिंजे सीने में विझा जेके नाने मुहम्मदुर रसूलुल्लाह ताजदार मुंहिंजे सीने में विधियूं। जमात सगोरी बचड़ी वाला आहियो, दिलड़ीअ ते हथ रखी ॾिसो। सभिनी पाकनि खां मदीने सरकार जो बचड़ो मोकिलाईंदो पियो अचे, पर जेॾी महिल 5 सालनि जे सकीना ते नज़र पइजी वियसि त दिलि जले न सघियो। मता सकीना खां मोकिलाया त मां कुहल कुसल थो वञाए, अबो दिलि टुटी पवेसि। अल्लाह जे हवाले कयईं
जेड़ी मतलब जो तंबू खां बाहर पियो निकरे त सकीना साण जो तंबू में ॾिठो त आख़िरी बार सहारो बाबे जो सो बि वञे थो पियो बाहर निकितो ड्रोन भाए करे दामन मोजे थी जलेस पई त अबा मां खो छो न मोकिलाई मां तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो अबा पांजे भेण का मोकिलाई ज़ैनुल आबिदीन खे भाकुर पातई अज नाने जी दस्तार मथे ते रखी थव भला मेहरबानी करे मांखे यो बुधाए त सही त तव्हां काॾे था वञो अखियुनि में पाणी हाणे मथे ते हथ रखी थो चवेसि पियो त सकीना मदीने ॾे सुगरा ॾे कोन थो वञा पियो हुसैन कूड़ न ॻाल्हाईंदो उन जगह ते थो वञा पियो जिते तुंहिंजो कासिम कूंद कुसी आयो ओडे तो वञा पियो जाते मुंहिंजा बचड़ा कुसी आया मदीने सरकार जा गाज़ी मुजाहिद कुसी आया अल्लाह जे हवाले आ पुट मां पंहिंजे भेण खे पारत कया सब्र हुसैन जी न्याणी आ सब्र करे हली तूं वेह पुट अल्लाह जेडी महिल तंबूअ खां ॿाहिरि निकितो आहे त घोड़े जे भरिसां अचे बीठो आहे इहो मंज़र हिकिड़ो आशिक थो पेश करे जे चवे त ॿुधायां चवे थो त जदू मेरा जो नबी नू होया तुंहिंजे पुटनि जी गम जी ॻाल्हि कयां त मुल्ला खिल न निकिरई जदू मेरा जो नबी नू होया तो जिब्रील बुरा को थमाया जदू अली वल खैबर चलिया तो नबी पाक ने आप चढ़ाया मदीने जा साईं मेराज ते पिया वञनि जिब्रील आंदो हो बुराक खे वाग खे वठियूं केर बीठो हो जिब्रील रिके बझलियूं बीठो हो मीकाइल मदीने जो ताजदार सार पिया थन खैबर जे मैदान में मोकिलण जे लाइ मदीने जो ताजदार हैदर करार खे पियो सार करे रिके बखे वाग खे झले पियो त वलियनि जो सरदार पियो सार थिए जदू मेरा जो नबी नू होया तो जिब्रील बुराक थमाया जदू अली वल खैबर चलिया तो नबी पाक ने आप चढ़ाया पर अज नहीं कोई रह गया वागा पकड़ने वाला जदू वारो हुसैन दा आया मुला तो जड़ी तक हस्ती हुसैन न हो मौलवी तो जड़ो त न हो हाफिज तो जड़ो त न हो कारी तो जड़ो त न हो हे शाह हो बादशाह हो ख्वाजा गरीब नवाज तो चले बोले शाह हस्त हुसैन बादशाह हस्त हुसैन दीनस्त हुसैन दी पनाह हस्त हुसैन सरदाद नदाद दस्त दर दस्त यजीद हक्का के बिना ला इलाह हस्त हुसैन ख्वाजा गरीब नवाज जो की दो चवे तो हुसैन तू शाह हुआ हुसैन तू बादशाह हुआ ओ नबी जा बचड़ा तू दीना दीन जी पुष्ट पनाह तू हुसैन सिर पंहिंजो ॾिन हुई नापाक जे हथ में पंहिंजो पाक हथ न ॾिन हुई वाह वाह सिर पंहिंजो ॾिन हुई पर पलीत जे हथ यज़ीद जे हथ में पंहिंजो पाक हथ न ॾिन हुई पोइ थो चवे त कलमे शरीफ़ जी बुनियाद हुई तू हुसैन आ अदा मोर तबियत में इहो इंतशार ईंदो आहे हिकिड़े मुल्ला खे कचहरीअ में खिलंदो ॾिठुमि तो या तो बेइश्को हो या तो तू सियादी या तू बेतरीके वारो जे वरी तो के जबान ते खिल ॾिठम तो वहां भी करार ॾेई करे आशिकन को माए तो माए हेॾे पखे के कर थो हेॾे तुझे हीअं बचड़न जो तॾो हुजे तुझे बचड़न जे तॾे ते माण्हू रज़ा अलाह जी करना चाहिए खिले अरे पर जिन जा कूद कुसंदा आहिनि
तो उन्हें जा करीब रुवंदा आहिनि। मौलाना बदर दीन ईंदो भी मथे ते हथ रखंदो, दादा हाफ़िज़ हाणे बस कर, अल्लाह जे कई ते राज़ी थी। मोहम्मद इब्राहिम ईंदो, हाफ़िज़ अल्लाह जे कई ते सब्र कर अदा। मौलवी अब्दुल करीम भाकुर पाए परचायो, मगर हुसैन जे तडड़े ते बचड़ा वेठा त को सकीना के परचाइण वारो कोन त को मथड़े ते हथ रखी चवे त सकीना अल्लाह जे कई ते राज़ी थी वबा। को ज़ैनुल आबिदीन के सहारो दे त अल्लाह जे कई ते सब्र कर बा। न अरे ये जान आ जाए, ये जान सिर न जनी हाथ जो मुल्ला दाढ़ियों न हुजनिया, हे मजलिसियों न हुजनिया। कत्ले हुसैन असल में मर्गे यजीद है, इस्लाम जिंदा होता है हर करबला के बाद। तो मौलवी के बाद इस्लाम जिंदा न थोवा, जे जिंदा थोवा तो हुसैन जे शहादत कुर्बानी साम थोवा। अचे तो इमाम साईं जे महफ़िल में तो मुस्कुराहट लबन दे रखे, खिचको थो करे। हिकिड़ो दफ़ो माफ़ थी पुट, असांजी हीअ दस्तगीर जी मुरीदन जी हीअ महफ़िल आहे, असां हिकिड़े खार विहड़ी कोन छॾींदा आहियूं। या त तो ईअं चयो त मां हिन जे दिलि खे मारिया त जीअं हिन जी दिलि टुटी पवे, वाज़ ते न हले। सो अहिड़नि ठगनि मुलनि को असां डिॼण वारा कोन आहियूं। ख़ुदा जेको कुझु सीने में विधंदो आहे पाण न चवंदा, चवराइण वारो चवराईंदो आहे। असांजो उस्ताद साईं बुलबुल संदू रहमतुल्लाह अलैह वाज़न ते वेंदा, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, जे मां उस्ताद ते कूड़ हणा त ख़ुदा मुंहिंजो मुकारो करे। पोइ जेॾी महिल पाण वाज़ तो ईंदा हा, मां ज़ोर ॾींदो हुउसि, अर्ज़ु कयुमि त क़िबला साईं जो वाज़ ते विया हो, भला कचहरी वाज़ जी भली थी। पाण फरमाए त अबा हाफ़िज़ मां हुयुसि बि बीमार पुट, हिकिड़ी दिलि चवे पई त वाज़ ते न वञा, पर वाइदो करे वेठो हुउसि, वयुसि। असली माण्हुनि हथनि खां वठी कुर्सीअ ते विहारियो, पर अहिड़ी त आशिक जमायत हुई अबा जो जेॾी महिल जो मां हुननि जा चेहरा ॾिठा त मुंहिंजी मुवल दिलि बि ज़िंदा थी पई। अब मां अहिड़ो वाज़ कयुमि जोड़ो मां चङो भलाईअ में बि न कयां। वरी कॾहिं आया, अर्ज़ु कयुमि क़िबला साईं वाज़ ते विया हो, वाज़ भलो थियो, जमायत चङी आई हुई। चई त अबा 3-4 ॾियारा वाज़ कोन हो, थकल बि कोन हुउसि। चवां पियो त ॾाढो भलो वाज़ कंदुसि, पर अबा अहिड़ी जमायत जो निड़ में लॻी जो मुंहिंजी ज़िंदा दिलि बि मरी वई, मां वाज़ करे सघियुसि। चवंदा अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात तव्हां जे इश्क खे सलामत रखंदो। मुंहिंजा अज़ीज़ भाउ, जेॾी महिल जो पाण घोड़े ते चढ़नि पिया, शेर जो पुट पाण बि शेर हो, शेर जो पुट पाण बि शेर हो, पर जेॾी महिल घोड़े ते चढ़ण वारी कई त चढ़ी न सघियो घोड़े ते। शहीदन जे तंबुल ॾे तो मुंह करे हुसैन चवे त अल आन इनकसर ज़हरी, ओ मुंहिंजा अबाणो, मुंहिंजा मारूअड़ो, तव्हां जे शहीद थी वञण ते अॼु मां अकेलो हुसैन खे छॾे विया आहियो। मुंहिंजी बि चेल भञी विधी अथव, मुंहिंजी चेल टुटी पई आहे। आया त अल्लाह जे शेर जो बचड़ो, पर मां घोड़े ते चढ़ियो आहियां, चढ़ी नथो सघां। ईअं चई करे सॾु थो करे पंहिंजे भाउ खे, त ओ अदा अब्बास तव्हां शहीद ज़िंदा आहियो, वारो कर भाइरनि जी मददगारी न कंदा त ॿियो केरु कंदो। वारो कर अॼु उथी पो रुगो हली आ, अचे मूंखे सहारो ॾेई करे घोड़े ते चाढ़। ॾिस त पोइ मां तलवार जा कहिड़ा थो करतब हलाया, जो नानो मोहम्मद कीअं थो मदीने में मरहबा चवे। बस एॾो हुसैन जो सॾु कनि त अब्बास जे लाश में आवाज़ आयो त जीउ अदा जीउ, लख दफ़ा तुंहिंजे सॾ ते अचां, पर छा कयां, मजबूर आहियां। यज़ीद ने बाज़ू कटे छॾियूं, हिन मददगारी बाहुनि सां कबी आहे। वारो करे हुसैन हिम्मत करे घोड़े ते चढ़ी पियो, दुश्मन पंहिंजे मथां न खिलाए। अब्बास जवाब ॾिनो त चई त भला जे तुंहिंजूं बाज़ू कटिजी वयूं त कासिम खे चओ त चाचो थो सॾे, त कासिम जे लाश में बि जुंबश आई त जीउ चाचा जीउ, लख दफ़ा तुंहिंजे कदमनि में अचे कुर्बान थिया, पर ज़ालिमनि सीने में नेज़ो हयो आहे, उथां तो उथी नथो सघां। वारो करे हिम्मत कर घोड़े जे मथां चढ़ी पो वञी सूर निभाए। त तंबूअ में अमर ज़ैनब ॿुधेसि पई,
उतो थी आवाज जेस पैदा अदा हुसैन अब्बास के सॾु कई न आई कासिम के सॾु कई न आई अॼु मूंखे इजाज़त ॾे त मां ॿाहिरि निकिरी अचां तुंहिंजे बाग के झलिया तुंहिंजे रिकेब खे झलिया त तूं अदा हुसैन घोड़े ते सवार थी अॼु ॿियो केरु रहियो थी जेको तुंहिंजे सॾ ते अचे अदा हकल करे थो चवेसि पियो त न भेण न रब जो वास्तो थी ॿाहिरि न निकिरजांइ मता क़यामत जे ॾिहाड़े अमर डोरा पोजे त सिरीअ में साह हुई हुसैन ज़ैनब के ॿाहिरि पे सॾी बस मां अकेले हुसैन के सूर निभाइण ॾे हाय खुदा जे ज़ात जो कसम आहे त हिम्मत करे घोड़े जे मथां चढ़ियो वा फिटाईअ जो बिको रूह ते बीठो हुसैन चवे थो त घोड़ो घोट पलाणियो मथ सिधी न धरे अली शेर पुटन के उभो सॾ करे पर कज़ा कीअं टरे जन अमर इलाही आयो घोड़े जे मथां चढ़ी करे बिस्मिल्लाह इनी घोड़े के हयईं हलो अदा घोड़ा ओ दस्तगीर बादशाह पीर जा मुरीदो करबो भला दुख मुसीबत जी चाय या हकीकत थो बयान कया सूरन के बयान जेड़ी रीत कर तेड़ी मल ठहे हे दुखन जूं गालियूं हे सूरन जूं गालियूं करबला में जेके इमाम जे मथो तकलीफा आयूं न क़यामत ताईं कंहिंजे मथो एड़ियूं तकलीफा ईंदियूं एड़ो को इम्तिहान ॾेई त न सघंदो पर को घुमान करे भी न सघंदो सलात के हिकिड़ो भेरो दे इश्क सां त मदीने वारो ॿुधेव पखो हला मुंसा माता हाणे अल्लाह तबारक व तआला जी धात बाबरकात जे प्यारे मोहब्बत जो नवासो घोड़े के इनी हयईं त हलो अदा घोड़ा जमायत जो हेॾे ख्याल आहे घोड़ो न हलियो बी इनी हयईं तो घोड़े हलण खां जवाब ॾिनो टी इनी हयईं तो घोड़ो न हलियो इमाम साईं तो फरमाइस पियो तड़े घोड़ा अॼु बेवफाई थो करे अॼु करबला जे मैदान में मांजे मथो यजीदी थो खिलाए सॼी ज़िंदगी मां सां वफ़ादारियूं कयूं थी अॼु इनी हई थमाए त नथो हले चवंदो हूंदे त हुसैन कीअं हलां जो टियों ॾियारो आहे त पाणीअ जो ढुक न प्यारियो अथई गाह जो दानो न खारायो थी मूंखे रगुन में ताक़त न आहे मां कीअं हला इमाम आली मकाम तो चवेसि पियो त घोड़ा खुदा जो कसम आहे जेकॾहिं तूं 3 ॾिहाड़नि जो उञायल आहे त मां हुसैन 10 ॾींहंनि जो उञायल आहियां मां तोखो लिकाए पाणीअ जो ढुक न पीतो थमाए घोड़ा मां तोखो लिकाए करे मानीअ जो टुकुर न खाधो आहे अॼु बेवफाई न कर या त मूंखे जवाब ॾे त मां पैदल वञी यज़ीदनि सां लड़ा हेॾो जो इमाम हुसैन आली मकाम जो तालो ॼण ऐं ॾोड़ा पोइ घोड़े खे मिलण घोड़े हेठि बि कंधु मारियो मथे बि कंधु मारियो मुझा मौला मुझे मालिक हुसैन जे ॾोरापन मुंहिंजी जेल वञी विधी आहे अॼु मां बेज़बान खे ज़बान ॾे त मां मालिक हुसैन सां लजपाल सां ॻाल्हायां त मां छो नथो हलां न त पारी इनी हुसैन मूंखे हई त मां नारे फुरात ते वञी पहुचायासि हकीकत छा हुई हेॾो मदीने सरकार जे कुल्हनि जे सवार जो तंबुन खां निकिरी करे घोड़े जे मथो सवार थियणो सकीना साईं जो तंबुन में ॾिठो त सुञ ई सुञ नज़र आयसि सरतियूं सॼी सुञ मता का मूसी हले पानी नागे पंधु घणो अॻियो रावो रुञ मता मरे उञ काॾे पारा तो मुंहिंजे पुन लखे आखिरी सहारो बाबे जो सो बि वञे थो मां कंहिंजे सीने ते निंड कंदसि कंहिंखे अब्बा करे सॾु कंदसि मदीने ॾे घेर वठी हलंदो हुसैन सुणे खे पतो न पियो साईं जो घोड़े जे मथां चढ़ण बे अख्तियार थी करे 5 सालनि जी बीबी सकीना साईं ॿाहिरि निकिरी तंबूअ खां जेका सूरन जी पोतरी बाबे हुसैन ॾिनी हुअसि उहा मथे थो लाथई घोड़े जे पेर ते वञी रखे तो घोड़ा सुञाणे थो त इहा पोती कंहिंजी थी तूं बेअदब नाहे सुञाणंदो हूंदे त इहा केरु आहे मां बाबे हुसैन जी न्याणी आहियां
आल बेत्यानी आया बेअदब न थी जाए बाबे त तोखे हलण जो हुक्म चया पर खबरदार मता अगते विख वधाई थी हिय मुंहिंजी पोतड़ी मेड़ थी त तू करबला दे न वञ मुंहिंजे बाबे खे खणी जेको असांजो पहलवान वञे थो त वरी वापसि नथो अचे मुंहिंजे बाबे खे तूं करबला ॾे खणी वेंदे पोइ मुंहिंजो बाबो शहीद थी वेंदो त असां कंहिंजे हवाले थींदासीं असांखे मदीने ॾे सुगरा ॾे केरु वठी वेंदो हे मां सकीना जा उहे हथ आहिनि जो अलाह जे अर्श में विझा त रब जो अर्श बि हेठि लाहे विझा घोड़ा अॻिते विख न वधाए आए त तू मुझे बाबे जो घोड़ो पर मां सकीना जी पोतड़ी मेड़ थी मुंहिंजा हथ मेड़ थी घोड़े चो त मुंहिंजा बाबा मूंखे पारी इणी हई हई त मां तोखे जान मां कढी हला तो मूंखे ॾोरा पोइ ॾिनो हो त तूं उञायल आहे तॾहिं तूं नथो हले मां तोखे नारे फुरात ते वठी हला हा हली चवां हा त मालिक पाण बि पाणी पीउ मूंखे बि पाणी प्यार पर मां मजबूर आहियां तोखे पतो कोन्हे को त मूंसां कहिड़ा वयल लॻा पिया थी हेठि नज़र कर त तुंहिंजी बचड़ी पेरनि में पई आहे यज़ीदी नाया जो तुंहिंजा बचड़ा मारिया शिमरन आया जो तुंहिंजे बचड़नि खे लतारिया नबीअ जे कुल्हनि जो सार कुरान जो कसम हेठ जो नजर करे तो बचड़ी सकीना घोड़े जे पेरन में पई आ वरी बहादुर जो पुट लथो शेर जो पुट शेर तो हुयो पर दिल झले न सकियो सकीना के मथड़े ते हथ रखी तो चवेस को तो सकीना अञा काथे सूर ॾिठा थी पुट अञा काथे मुसीबतूं ॾिठियूं थी जॾहिं बाबे हुसैन जो सिर नेज़े ते ॾिसंदी अब्बा हुसैन करे छॾींदी त को सॾ जे ॾिण वारो न हूंदी करबला जे मैदान में डुकंदी ईंदी मथे तो पोतड़ी लही वेंदई त पोतीअ जे पाराइण वारो न हूंदी सकीना पेरनि मां जुती लही वेंदई त को जुतीअ जे पाराइण वारो न हूंदी इहा बि मूंखे ख़बर है जेके मिसकीनी लुड़क कननि में विधा थमा ज़ालिम ईंदा इहे कननि मां छिनंदई कननि मां रत वहंदई त मलम पटीअ जे करण वारो कोई न हूंदो अहिड़े वक़्त में सब्र कजाए रड़ियूं न कजाए दाहूं न कजाए अलाह कंदो तूं मदीने ॾे मोटी वेंदी पोइ जे मोटी वञे त मुंहिंजी सुगरा बीमार के मां मुसाफ़िर हुसैन बाबे जा सलाम चइजाए पोड़े बाबे जी हालत रहम कर पुट मुझे मथों यज़ीदी न खिलाए सकीना सकीना साण के जेडी मल सब्र जी तलखी न करे बिहारियो थई कुरान जो कसम त जेडी मल जो घोड़े जे मथो चढ़ियो इणी हयई त इए पियो घोड़ो हले जो चवे पद मालिक गुण डोरा पो ॾिनो आ मालिक चयो त यज़ीद जे लश्कर जे साम्हूं हल घोड़े चो त इहो हुसैन जे घोड़े जो परवाज नाहे परवाज हुसैन जे घोड़े जो तॾहिं आ जो मालिक अला तोहर करे त नारे फुरात ते वञी बिहारियांस हक चार यार अचो भी ये हजार लश्कर बीठो हो यज़ीद जो एडो घोड़े परवाज कयो जो नारे फरात जे किनारे ते अचे बीठो पर वारे वा वफादार घोड़ा मुला जे करे हुसैन जी सोबत करे तो वो रंग लगाई ना अरे होयो तो हैवान बीठो भी पानी जे मथवा पर पानी न पियो पानी तो जड़ो पेटी मुला हो जाए अध दरिया पी वने वारे वा वफादार घोड़ा नारे फुरात दे हेरे तवज्जो करो कौसर जे मालिक ही नदी में पानी जो बुक भरियो यज़ीदन के मुखातिब थी चे त ज़ालिमो मां पानी पिया त पी सघां थो केर मूंखे रोके नथो सघे पर तव्हां दुश्मन गवाह हुजो तो मुझा बचड़ा कुल उन्हारा शहीद थिया मां पानी छो पियो वो बुक में पानी आंदल मालिक हुसैन घोड़े के चई तू पानी पी तो घोड़े को अखिण को पानी वहे
चिर तुझी मर्जी आ तो क्या मत जे न्याणे हैदरे करार मांखे मुंह न ॾेखारे। अरे पेटी घोड़ा मुंहिंजा बचड़ा कुल ईअं उञारा शहीद थी विया तो नारे फुरात जो पानी पे पीता। रोई थो चवे पियो त मरा त मांखे मरण ॾे, गोॾा खोड़िया त मांखे गोॾा खोड़ण ॾे, हुसैन मूंखे पाणीअ जो न चओ। अरे सिक हुई त मालिक जी ईअं ई न, तो करबला जे हिन मंज़र खे ईअं मस्करी करे ॾिठो वा। बिस्मिल्लाह करे घोड़े ते चढ़ी करे पर अॻ में हिकिड़े आशिक़ जा ॿ मिसरा यादि था अचनि, मुंहिंजी दिलि थी जंहिं मां उहे पढ़ा। चवे तो द कलम ए तौहीद है, कलम ए तौहीद है, तेरी शहादत ए हुसैन, तू न होता तो न रह जाती सदाकत ए। कलम ए तौहीद में तेरी शहादत ए हुसैन, तू न होता तो न रह जाती सदाकत ए हुसैन। तेरी कुर्बानी ने जिंदा कर दिया इस्लाम को, तेरी कुर्बानी ने जिंदा कर दिया इस्लाम को। वो रहेगा ता अबद तेरी बदौलत ए हुसैन, वो रहेगा ता अबद तेरी बदौलत ए हुसैन, तू न होता तो न रह जाती सदाकत ए हुसैन। कलमा ए तौहीद है, तेरी शहादत ए हुसैन, तू न होता तो न रह जाती सदाकत ए। मिल्लते इस्लाम को मिलता है एक दर से हयात, मिल्लते इस्लाम को मिलता है एक दर से हयात। कैसे भूले हम तेरा, कैसे भूले हम तेरा योमे शहादत ए हुसैन, कैसे भूले हम तेरा योमे शहादत ए हुसैन, तू न होता तो न रह जाती सदाकत। तू पढ़ा मौलूदा याद है। कलमा ए तौहीद है, कलमा ए तौहीद है, तेरी शहादत ए हुसैन, तू न होता तो न रह जाती सदाकत। एहतिमाल आने का है फिर से यजीदियत का दौर, एहतिमाल आने का है फिर से यजीदियत का दौर। फिर जहाने नौ को है तेरी जरूरत ए हुसैन, फिर जहाने नौ को है तेरी जरूरत ए हुसैन, तू न होता तो न रह जाती सदाकत ए हुसैन। कलमा ए तौहीद है, तेरी शहादत ए हुसैन, तू न होता तो न रह जाती सदाकत। अला जो वास्तो अथव हे मिसरो इश्क जी दाह दिल सां ॿुधजो। हाल मेरा कुछ भी हो मेरा अकीदा है यही, हाल मेरा कुछ भी हो मेरा अकीदा है यही, बख्शवाएगी मुझे तेरी मोहब्बत ए हुसैन।
बख्शवाएगी मुझे तेरी मोहब्बत ऐ हुसैन, बख्शवाएगी मुझे तेरी मोहब्बत ऐ हुसैन, तू न होता तो न रह जाती सदाकत ऐ हुसैन। घोड़े जे मथों सवार थिया। अज तव्हां मुंहिंजे मोहडे न ॾिसो, तव्हां गिरे पाने में झातड़ी पाए इहो तसवुर कयो त असां लाड़काने में न आहियूं, करबला शरीफ़ में आहियूं। हिननि आशिक़नि खे करबला नसीब न थींदी, ॿियो कंहिंखे थींदी। मां ख़ुदा जी ज़ात जो कसम खणी करे थो चवां पियो त हीअ जनाब बाग खे अलाह वारनि जे क़दमनि जो रंग जेको लॻो आहे क़यामत ताईं न लहंदो अदा। हिते सरदार मशहूरनि वारे जहिड़े जॉन जा क़दम आयल आहिनि। सारी जमात इन ॻाल्हि जी शाहिद आहे त जेॾी महिल सरदार मशहूरनि वारो आल बैत जो ज़िक्र कंदो हो त सजन त छा पर दुश्मननि जी अखि बि ॻोड़े खां खाली न हूंदी हुई। इहो सदाकत जो दलील आहे, हक़ानियत जो इहो दलील आहे। और पाण इन सरदार मशहूरनि वारे शहंशाह खां हे तवज्जो करे ॻाल्हि ॿुधो, अल्लाह जे दोस्तनि जूं इहा त तव्हां गवाही ॾेई सघो था त जनाब बाग में पेर पाण जी जाइ न हूंदी हुई। हे कोठा इन ॻाल्हि जा शाहिदनि जेके आशिक़ क़दम रखी कोठा भरींदा अचे आहे। इहे हथ मथे खणो। पोइ दुश्मन भी चवंदा हा त आशिक़ ॾाढो आहे मशहूरी साहब अहल बैत जो, अज बाग में अचे थो, हले त संदस जी तकरीर ॿुधो हली। यार हुन जो तरीक़ो पंहिंजो आहे, असांजो तरीक़ो पंहिंजो आहे, पर अहल बैत जो इश्क तमामु घणो अथसि। पर ॿुधी छॾिजांइ कल्ह खोल ॻाल्हि, जेॾी महिल सरदार मशहूरनि वारे साईं अहल बैत जे ज़ात बाबरकाह जो करबला वारो मंज़र पे बयान कयो। हैदर करार मौला अली मुश्किल कुशा जे ज़ात बाबरकाह जी हिकिड़ी ॻाल्हि निकिरी पई, पाण उन्हीअ खे बयान करण लॻा त चइनि ॼणनि जो हिकिड़ो टोलो नारे तकबीर, नारे रिसालत, नारे करार मौला अली मुश्किल कुशा जे ज़ात बाबरकाह जी ॻाल्हि निकिरी पई। साईं मशहूरनि वारे सरदार जे ज़बान मुबारक ते मौला अली मुश्किल कुशा जो ज़िक्र जारी सारी हो। त उहे चार ॼणा जेके वेठा हा, हाणे असांजे जमात जो उहो फ़क़ीर आहे जेको हिननि जे भरिसां वेठो हो, त हो पाण में चवण लॻा इहो जनाब बाग शाहिद आहे हिन ॻाल्हि जो, हे दरख़्त शाहिद आहिनि। त हुननि पाण में चयो त मौलवी साहब, हुननि ईअं चयो छा मौलवी साहब ॻाल्हियूं इहे थो करे, इहे त असांजा ज़ाकिर बि कंदा आहिनि, इहे त असांजा ॻाल्हायो। बसि हिननि जो ईअं चवण पाण जलाल में आया त हे जेके असां ॻाल्हियूं कयूं था इहे रुगो करण ताईं महदूद न आहिनि। जेकॾहिं असां चाहियूं त शाह नजफ भी तव्हां खे हिते ॾेखारे सघूं था। पर हथ मुबारक खे हीअं कयूं जाॾे उहे चारई शख़्स वेठा हा, फथ
की अचे मालिक जे कदमन ते किरिया तरीक़ो छॾियऊं चारई मुरीद जा पोइ पिया हुननि खे चऊं त मुरीद छो चऊं चए त मशहूर वारो हक़ ते आ सच ते आ जो जेॾी महिल तरीअ मुबारक खे हीअं कई त छा हिन दफ़ो असां हित ॾिठोसीं मुल्ला मौलवी जे वायदे जो असर न आहे पढ़ पढ़ इल्म हज़ार किताबा आलिम होवे सारे हू असांजी अखियुनि जा नूर आहिनि पर हिकु हरफ इश्क दा न पढ़ ॼाणनि भुले फिरनि बेचारे हू लख निगाह हुजे आलिम वेखे किसे न कंदी चाहे हू पर हिकु निगाह हुजे आशिक़ वेखे लख हज़ार तारे हू जिना इश्क खरीद न कीता या हजरत बहू दे दो जहाने मारे हो मां कूड़े ते लानत कंदो हा खुशामद वारे ते भी लानत कंदो हा पंहिंजनि जा भी चेहरा ॾिसो सखीअ नाले मिठे जो भी चेहरो ॾिसो मां हिन ॻाल्हि जो क़ुरान थो मथे देखणा जेकॾहिं मां कूड़ो हणा तो खुदा मुंहिंजो मुकारो करे क़यामत जे ॾियारे रसूलुल्लाह जी शफ़ाअत मूंखे खुदा नसीब न करे हिकिड़े माण्हूअ फ़क़ीर साईं बादशाहनि खे अचे अर्ज़ु कयो त क़िबला साईं नाले मिठो ॾाढो ॾिंगो थी पियो आहे पाण उन्हीअ फ़क़ीर खे फरमायो त नाले मिठे जो मां हथ वठी मदीने वारे जे हथ में ॾेई छॾियो आहे छा थो चवे हाणे बराबर को गुनाहगार आहे बदकार आहे पर पारस सां जंहिंजो पासो लॻो त सो न कंदुसि तुंहिंजा गुनाह छा आहिनि तुंहिंजूं बदकारियूं छा आहिनि क़ुरान जो कसम आहे अलाह वारे जो पासो लॻे त तूं कलंदर बणिजी सघे थो उहे धाड़ेल हा जिन दस्तगीर जे पासे आबिर जो बेड़ो पे लुटियो पोइ पाण निगाह सां भली थिया हा या न थिया हा पोइ सुभाणे लाइ ॾाढा छो नथा चओ ऐं जया बाग जे अंदरि उन्हीअ जौन खे ख़ुशख़बरी ऐं मुबारकबाद थो ॾियां जंहिंजे मथां नालो मुहम्मद आहे अहमद आहे मुबारक थी लख मुबारक थी हदीस पाक में तो अचे त जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो त रब्बुल आलमीन पंहिंजे कुदरत वारी कुर्सीअ ते वेही करे पाण सॾु फरमाईंदो त या मुहम्मद पाण सॾु फरमाईंदो त सारे हसर जे मैदान में मुहम्मद जंहिंजो बि नालो हूंदो सभु अचे अलाह जे हुज़ूर में गॾु थींदा पहुचंदा त अल्लाह साईं जल शानो फरमाईंदो त मां सॾु कयो आहे पंहिंजे यार खे मदीने ताजदार खे हीअ एतिरी ख़ल्क छो आई आहे छा ख़बर कान्हेसि ॻाल्हाए त सही न तवजो हेॾे कर न अलाह खे ख़बर कान्हे छाजो पुछे थो त हे छो आया आहिनि जॾहिं मां सिर्फ़ु रुगो सॾु पंहिंजे यार खे कयो आहे त मलाइक अर्ज़ु कंदा त या इलाह आलमीन मालिक साईं जेॾी महिल सॾु फरमायो त या मुहम्मद त हिननि सभिनी जो नालो मुहम्मद आहे को मुहम्मद जे नाले वारो हिन कचहरीअ में हथ त मथे खणे सदको हुजांव तव्हांजे नाम तो तव्हांजे हथनि खे चुमी हुजां हिननि जो नालो बि मुहम्मद आहे पोइ हिननि चयो त अलाह साईं असांखे सॾु कयो आहे तंहिंजे करे सभु अचे हुज़ूर में पता आहिनि त मालिक साईं जे रहमत जो दरिया जोश ते अलाह साईं फरमाईंदो त सॾु मां पंहिंजे यार खे कयो हो पर जे सभु आया आहिनि हिननि सभिनी जो नालो मुहम्मद आहे त हिननि जे हिसाब किताब वारा दफ़्तर न खोलिजो बग़ैर हिसाब किताब जे सभु जन्नत ॾे वञो और इहो सरकार मदीना जे ज़ात बाबरकात जो अदब आहे जो हिकु इहो सरदार मशहूरनि वारो ताजदार थी गुज़रियो जे मुहम्मद खे नाले मिठे सॼो नाले मिठो
तेरी मोहम्मद सलीदा है ये जो नालो हुदा मोहम्मद सलीदा मोहम्मद बिना मोहम्मद ॾाढो त सही कुर्बान वजा मोजा साईं तुझे अदब तो बेशक जैसे मतलब मोहम्मद जो नालो रखी जो